अपडेट क्यों पे आवा कि जोई गंज दे एचआरजेडी न्यूज़ जी रिपोर्टर आमिर शाहानी मूजिब म्यूनसिपल कमेटी जोई जी मुलाजमन जो माहवार पगारूं एडमिनिस्ट्रेटर मुकर्रर न थियण करे अॼु 3 ॾींहं बुखारी यूनियन जे ॾिनल सॾ ते म्यूनसिपल कमेटी जोई जे ऑफिस जी मुकम्मल तालाबंदी करे सवे मुलाजमन पारां शम्स खमीस जमाली अशरफ जमाली ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजनि हथनि में प्ले कार्ड खणी एहतजाजी मुज़ाहिरो करे म्यूनसिपल कमेटी जोई अॻियां इलाम ते बुख हड़ताल करे धरणो हयो। मीडिया सां ॻाल्हाईंदे मुलाज़िमनि इल्ज़ाम लॻायो त जोई म्यूनसिपल कमेटी में एडमिनिस्ट्रेटर मुक़ररु न हुअण करे सवे मुलाज़िमनि जो पघारूं बंदि आहिनि, जंहिंजे करे असांजा बचा फाका कशी ते मजबूर आहिनि। हिननि जो वधीक चवण हो त ट्रेज़री में अगरि पघारूं हुजनि हा त तकलीफ़ न हुजे। हाणे आख़िर में हिननि सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस वज़ीर अला सिंध आर्मी चीफ ऐं ॿियनि अख़्तरनि खां पुरज़ोर मुतालबो कयो त इमरजेंसी में जोई म्यूनसिपल कमेटी में एडमिनिस्ट्रेट मुक़ररु करे पघारूं जारी करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। एचआरजेडी न्यूज़ ते हिन वक़्त ताईं बसि एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो एचआरजेडी न्यूज़।